जिस माँ का प्यार खातर तू हमेशा तै तरसदी आई। पर बेबे, तू चिंता ना करे, ये आंसू तो मेरे बस खुशी के हैं। उसका नाम ना ले दिए तेरी जबान तै, वा मन्ने एक पल भी कोनी सुहांदी। पागल हो रहा है के? मन्ने तो आड़े लवै धोरै कोए से पार्क में जाण की कही थी। जी तो लगाणा पड़ेगा, अर ऊं भी उसके सासू सुसरे कोन्या। कर दे सोण। बिल्कुल बेबे। पां आगे नै कर ले बेबे। इतना खर्चा लाना जरूरी था? ब्याह में भरा दे और। के खर्चा होया था जी? डिजाइन पसंद आया तन्ने? आगे अपनी पसंद तो ले ली बेबे, इब तो मन्ने जो अच्छा लागे मैं ले आई। यो सामान देख लिए अपना। कड़े पहर, ले, इन्ने पहरा दूं तन्ने। सोने के तो होने चाहिए ये। देख, कदे तोड़ दे। अपना हाथ तै पहर ले मधु, कदे हो जा। बिंदी तो यार। छोटी ही लेके आई हूँ मखा, शुरू शुरू में छोटी ही लगाया करे। ठीक हो गया, यो निमट गया काम। अर खाणा तैयार होण लाग रहा है, खाणा खा के जाणा आपने। ना जी, इब तो वार होवै है, थमने बेरा है, धीणा का काम ऊ है। तो के हो गया, वार होवै है तो? रिश्ता पक्का होया है, गोद भराई होगी, रोटी खाए बिना तो ना जाण दे हम। सही कह। मैं एक बात और कहना चाहूंगा जी आप तै, जो विचार थारे आज है ना, ब्याह पाछे भी यही राखियो। मेरी बेबे बहुत लाड प्यार तै पाली है हमने। हाँ जी, म्हारे तो एक ए छोरी है, अर इसकी माँ कोन थी, किमे गलती हो जा तो समझा लियो, सारा काम कर लेगी। रही बात बरात की, थोड़े से हिसाब सर के लेके आइयो, बहुत नरम है। बाबू, किसी बात करण लाग रहा है? इनकी छुट्टी कर दे, थारी मर्जी है जी, जितने आदमी लाओ ना उतने ले आइयो। म्हारा एक का बाण है, हम अपनी औकात तै ज्यादा करांगे। आप घणी भड़क ना लो, जिस तरह आप कहोगे ना उस तरह ही कर लेंगे हम। ठीक सै। ओके। अर चाचा, मैं देवरानी नहीं, अपनी बेबे ने लेकर जाऊं, चिंता ही ना करो। बहुत खूब, आपके विचार हमने बहुत घणे पसंद आए। फिर बेटा, रोटी खा। चलो भीतर चलो, पहले खाना खाओ। ठीक। आ जाओ। संदीप जी, आप भी आओ। चलो। आ जाओ। बैठो। रेखा, खाना लगवा इब जल्दी तै। मेरी बेटी खातर जो जो अरमान देखे, सारे पूरे होने लगे। बेबे, राजी तो है ना तू? चल, फिर बतलाऊंगे, इनके जाए पाछे बतलाऊंगे। बाबू, बैठ। मैं न्यू कह रहा हूँ, बैठे बीघा। बैठे। बाबू, फर्नीचर आले तै भी कह आया हूँ, बेड, फ्रिज, एसी, सारी चीज देंगे बेबे तै, कोई कमी कोना छोड़े। अर पीसे न्यून तै कर लेंगे, फिर धरते रहोगे, सारी जिंदगी कमाना है। ब्याह तो बेबे का एक बहू होगा ना, इस मारे इसकी खुशियां तै बढ़ के म्हारे धोरै सै भी के। बेटा, आदमी घणे बढ़िया लागे, कदे घणा खर्चा करा, नाराज हो जा, थोड़ा इस बात का भी ध्यान राखिए, पूछ लिए इनते। बाबू, न्यू कहा नहीं करते, अक धी बेटी ने लेण देण की तो मान बढ़ाई हो सै, धन घटता ना दान करे तो सत की राही हो सै। इसमें तो अपनी मान बढ़ाई है बाबू, अपनी औकात तै फालतू देंगे। तो के सलाह मशवरा करना इस बारे में तो। चल, इस बारे में पाछे बात करांगे, वो रोटी पानी का देख ले। ठीक सै। और वो मिलनी कितनी करनी है, मैं खुले करा ले रुपये। ये न्यू मान ले, घर घर के इनके 20 हैं, 20 जणे हैं, और कम से कम 100-100 की भी करेंगे तो 2-1 हजार रुपये ले आइयो आप खुले। बालकां के बराबर करा। हाँ, बराबर कर दे और के ठीक लगेगा। ठीक सै, मैं ले आऊँ खुले करा। खुलो, मैं रोटी घलवाऊँ इतने। भाभी, ये अच्छे काम तो करे नहीं। के कर दिया मैंने इसा? तने मनोज का रिश्ता करवा दिया, मेरा करवाया है कोनी। के बात, इस घर में कोनी के मैं? कौन नाटै है, तू इस घर में कोनी सै, पर तेरी जोड़ कोई मिले तो कोनी। देश की सै, ठीक सै, कोई डूब के कोनी मरया देश है। अरे किमे हो तो मैं करवाऊं भी, किमे काम धंधा तू करता नी, हैं? पढ़ाई तन्ने करी नी किमे भी। ना, या 12 किसने करी है? पड़ोसियां के बालक कर आए काम, थारे पड़ोसी करके जा है। 12वीं पास ने कोई ना पूछे आज के टाइम में। फेर आगे तो हमने काम में लगा लिया, खेतां में चाल लिया करे, नहीं तो मैं और भी पढ़ लेंदा। तो और के करेगा तू? और पढ़ लेता, जब तो हांड्या करता गलियां में न्यूए। क्यां तै लड़न लाग रहे हो? यो खुश कोनी, मनोज का रिश्ता करवा दिया ना आपां ने। के बात तो फिर होगी? बात क्या होगी, तन्ने बेरा ए ना है। मैं तो करवाऊं ही तेरा भी रिश्ता। मन्ने तो आस है कोनी, न्यूए मर लूंगा। मैं तो सोचा हथेली पे सिरसा मारी हो जा। क्या दे, कट्ठा हो जा रे, एक के खर्चा में काम चाल रे। अरे छोड़, सुन। हाँ। वो तारीख उड़वाया हूँ मैं ब्याह की। अच्छा। हाँ। कद की लिकड़ी है? अगले महीने की 10 तारीख सै। बढ़िया है, जल्दी बहू आ जाएगी घर ने फिर। अच्छा नू करो, मनोज का सुसरा ने भी बता दो फिर फोन करके। वो तो बता दूंगा मैं। हाँ। एक उस लाट साहब ने समझा दे, सारी हाण गलियां में धक्के खांदा हांडे जा, ये ब्याह था हो जाएगा वो। तो श्याणा के हो गया, बालक सै इब्बे, और ब्याह पाछे ऊं भी उसने घर ने ही रहना है। फिर इब रह जाएगा, ये कौन सी पटमेली पड़ रही है? ये डग डग हांडण लाग रहा, सबने भूंडा लागण लाग रहा। काम घर का करे कोनी, बाहर जाके बैठ जाएगा, कितने हुक्के पाड़ेगा बैठकां में। अरे इसने ना कह, घणी मेर आवै सै उसकी, समझाण का कोई फायदा कोनी इसती। ब्याह पाछे सुधर जाएगा, थमने बेरा है ना। ठीक सै, के सुधर जाओ तो मैं ही जानू। अरे म्हारे तै न्यू कह देगी, काम कोनी करते, काम कोनी करते। अरे उसती पानी का गिलास की भी कोनी कहवै। वो इतने काम कर दे हैं, थमने बेरा भी ना पाटे दोनुआं ने। कितना धरती मूधी मारदा, ठीक सै, घणी उम्र नहीं भरया करे। ओ, रहन दे तू। हेलो। तू तो उए जले उस पे। हाँ चौधरी साहब, अगले महीने की 10 तारीख लिकड़ी है। अच्छा, अच्छा, ठीक सै जी। हमने भी दिखाया था पंडित जी ती। हाँ, थारली तारीख लिकड़ी है। हाँ जी। हाँ, 10 फाइनल है। हाँ, हाँ, थम करोगे, ठीक सै। ठीक सै जी, कोई बात नहीं, लगन आली बता देंगे, कै दिन का ल्यावांगे। ठीक सै जी। चिट्ठी, चिट्ठी तो 21 दिन के लिए आवांगे। ठीक सै जी, राम राम जी। राम राम। दिमाग कित जा रहा है? बता दी। वो तो बता दी ठीक सै, चौधरी थोड़ी लागे है, चौधरी साहब। तो और किसका धोरै मिलाया है? मनोज का सुसरा धोरै। तो मनोज का सुसरा के लाग्या मेरा? मौसा भी कह सकूं हूँ। फिर क्या हो गया? फिर क्या हो गया? बड्डा हूँ मैं। हाँ, इतने बड्डे भी ना होए चौधरी साहब। ठीक सै। एक तो पहला इतना वो आगे की सोचो थम तो। अच्छा, रोटी घाल दूं के बाप के? घाल दे और के, भूख लग रही है मन्ने। किसका था? माधव का सासरिया का। 10 तारीख लिकड़ी है ब्याह की। अच्छा, 10 तारीख का। ठीक सै, फिर मेरा काम तो करना ही है, अपनी तैयारी रखेंगे सारी बाबू। दिन कितने रह गए? दिन तो मान लो सवा ए महीना रह गया। आज 24 हो ली, या जो 10 आओगी, तो अगली 10 का तो सही। सारी तैयारी करनी है, रिश्तेदारी में कार्ड देने हैं। हाँ, तो रिश्ते कार्ड देने का तो एक हफ्ते का टाइम काम है, मोटरसाइकिल पर सारे बांट आऊंगा। अरे तेरी बुआर भी ल्याणी है। तो बुआर ने भी ले आऊंगा, सारे काम कर लूंगा, तू चिंता क्यों करने लाग रहा है? बेटी तो परणे आगे तो ठाणी है। टेंट उड़ै लगवावांगे बाहर ने। बाहर देख, मेरी बात सुनो बाबू, आणिया जाणिया है, अर यो चलता रोड है, खामखा ही दिक्कत हो जाएगी। अपने यहाँ जगह के थोड़ी है, आड़े लगवा देंगे, आड़े के देख सारे के मेज लाग जाएंगी, अर आड़े चाहे 200 माणस खाणा खा लेंगे, भीड़ थोड़ा बनेगी। अर फेरे फेरे आला परे न हो जाएगा। ठीक सै, तो उसने बुला ले टेंट आला ने। हाँ। ने अपना आप ले लेगा इसका। ठीक सै, हलवाई तो, आसे हलवाई तो कह दूं? कह दे, बढ़िया हलवाई हो तो। ठीक सै, हाँ, रुक्का उसका। खाणा कह दे भाई, एक नंबर का बनाणा है, चाहे पीसे कितने लग जाओ। वो पंडित जी तो उसते तेरे दोस्त तै कह दिए, चोटी आले तै। मैं बतला लूंगा उसते तो। हाँ, तो तैयारी तो करनी पड़ी। अरे सुन, मेरे काका सूरजे धोरै कह दे 2-1 लाख रुपया की, न्यू कह भाई सामान सामान लेना है, छोरी का पीले हाथ करेंगे, दे देंगे फिर। बतला था वो, न्यू बोल्या 2-4 दिन बताऊंगा छोरा तै पूछ के। 2-4 दिन में म्हारे धोरै टाइम तो कोन्या, हाँ ना का जवाब जो देणा हो तो आज ए तो दे दे। सांझ नै फेर जाऊंगा। अर वो एक बात और थी मेरे दिमाग में। के रह गया? बाबू, मैं बिचल रहा हूँ, तन्नै साची बताऊँ, मैं बता नहीं सकता। मन्नै बता, मोटरसाइकिल दे दे बेबे तै। भाई, पहले कितना खर्चा बढ़ा दिया तन्नै। मेरी बात सुन, किस्तां पे कढ़वा लूंगा मैं, के भरे जाऊंगा किस्त, राजी हो जाएगी छोरी नू भी फटी। छोरी तो नू भी राजी है, वा रोले करे थी, बोल्या भाई कोनी मान्या, एसी की कह दी, वो फ्रिज फ्रिज के हो। वो तो एक मोटरसाइकिल, इतना करण लाग रहे, एक मोटरसाइकिल और दे देंगे, लाख रुपये की आ जाएगी, बढ़िया। ठीक सै भाई। है कि नहीं? तारे जांगे और इसतै प्यारा के है हमने? तू जो जिद्दी कर ले तेरी भाण खातर, तो के मानना है भाई? ना, ऐसा कुछ कोनी। चल फिर आजा। छोरा खुश भी हो रहा है और भीतर तै दुखी भी है। मन्नै बेरा बेटा, कोई कसर कोनी छोड़ा आपकी भाण खातर। तेईए तेलण तेल मार रह्यो, चमेली का तेल सै। कालू की सै भोटल भाई, मंजू ने तेल चढ़ा। चढ़ा ले, तू ही चढ़ा ले। झटके झटके ना मारिए रे। चल गा। नीचे तो चढ़ाया कर। हाँ, नीचे तो। घूंघट तो खोलना ही कोनी ये। चल, ठीक है। तेईए तेलण तेल मार रह्यो, चमेली का तेल सै। किसिया न की सै धियड़ भाई, फलाणी ने तेल चढ़ायो। नाम भूल गई बेबे तेरा मैं। कोई बात नहीं, चढ़ा ले। आए, मेरा भी ना गाओ। आए, मेरा गीत तो कोई गा दो। तमने ना आवे, मैं गा लूंगी। तेईए तेलण तेल मार रह्यो, चमेली का तेल सै। किसिया की सै धियड़ भाई, खान तेल चढ़ा। थोड़ी मजाक तो करे लूं। क्या हो गया भाई? कुछ ना। ए ले पानी घाल दूं, नहा ले। घाल दिए, थोड़ा सा रहे है पानी। के बात होगी, इतना सीरियस क्यां तै हो रहा है? कुछ ना। कुछ ना। फिर कति सुन्न होया खड़ा। ब्याही जा है बाण, तन्नै तो राजी होना चाहिए। राजी तो हूँ मैं। तो फिर इसके सामने इसी ढाल क्यों रहा है? इसका भी जी दुखी करोगे के? ना, बस। कोई बात कोना, चल तैयारी कर, अब इसका मधु का आगे न्यू मत करे। भाई। हाँ बे। तू आड़ै लाग रहा है और बाबू तन्नै टोहण लाग रहा है। जाऊं। के बात होगी? कुछ ना, बात क्या होती। ना मायूस हो रहा तू। के बात होगी रे? कुछ ना। ना, किमे तो बात सै, बताओ कोनी अपनी बेबे ने? कुछ ना बेबे, मैं ठीक हूँ। ठीक तो कोन्या तू, बता। तो चली जाओगी। कितने दिन इकट्ठे रहे, साथ में खेले, स्कूल में गए, लड़े, सब बस याद बन कर रह जाएगा बेबे। रो मना भाई। सब याद बन कर रह जाएगा। तन्नै बेरा है ना, तेरी आंख्यां में आंसू कोन देख सकती तेरी बेबे। बेरा बेबे मन्नै, तू तो नहीं, दुनिया की कोई भी बाण अपने भाई की आंख्यां में आंसू ना देख सकते। हर एक बाण अपने भाई तै जितना प्यार कर सके है ना, उतना दुनिया में कोई भी ना कर सकता। पर बेबे, तू चिंता ना करे, ये आंसू तो मेरे बस खुशी के हैं। तू चली जा, कोई बात नहीं। हर एक लड़के ने जाणा पड़े ब्याह करवा के। हमेशा थोड़ी ना बाप के घर में बैठ सके लाडो। अर स्वाभाविक है आंख्यां में पाणी आणा तो, क्योंकि आंख्यां में पाणी आणे के अलावा कोई ऑप्शन भी तो कोनी, के कर सके है? बस भाई, तू तो इस ढाला कहण लाग रहा है, जणु मैं सासरे नहीं, दुनिया ने छोड़ के जाऊं। चुप, इसा ना बोले मेरी बेबे, इसा ना बोले। दुनिया तो क्यों छोड़े, तेरे दुश्मन छोड़ेंगे दुनिया तो। अर ब्याह तो है, न्यू थोड़ी ना है के आवे कोनी कदे। फिर? अर मेरा जी ना लगेगा जब मैं आ जाऊंगा मेरी भाण ते फेटण, अर तेरा जी ना लगे तो आ जाइए। अर मेरी बात सुन, कुछ भी बात हो तो बस एक बार फोन कर दिए मेरे धोरे। अक भाई मेरा जी ना लाग रहा, भाई मन्ने थारी याद आ रही है, मैं जब तन्ने लेण आ जाऊंगा बेबे। फोन कर लूंगी तेरे धोरे। क्यों भड़क ले रहा तू इतनी? भूलिए ना बेबे तेरे भाई। क्यों भूलूंगी मैं तन्ने? क्यों बावली बात करण लाग रहा है? चल इब, इब तो रो दिया है तू, इब आंख्यां में आंसू नहीं दिखने चाहिए मन्ने। ना, मैं किस तरह जाऊंगी रे? ना बेबे, तू जाओगी, तू जाओगी लाडो, सारे काम ठीक होंगे। अर आड़े एकला मत बैठ, सारा के बीच में जा। आजा, जा। ठीक सै जी, सुथरा काम निपट गया। आज्ञा दो, चालां इब। एक बार फेर कहूँ हूँ जी, मधु तै कोई गलती हो जा ना, तो अपनी बेटी समझ के माफ कर दियो। चाचा, मेरी छोटी भाण सै, जे इसने किमे काम नहीं आओगा, तो मैं सिखा दूंगी। अपने घर की इज्जत थारे सुपुर्द करी है, ख्याल राखियो मेरी बेबे का। हाथ मत ना जोड़ो जी, क्यों शर्मिंदा करो? छोरी आले हैं, हाथ जोड़ना बने हमारा। म्हारे तै जितना होया उतना हमने करया है, फिर भी को कमी लागी हो, को म्हारे तै गलती हुई हो, किसे रिश्तेदार ने किमे कह्या हो, हाथ जोड़ के माफी मांगां हैं। ना जी, कौन अपनी भाण खातर कमी छोड़े था जी? संजय भाई, चिंता ना करे, ठीक सै, म्हारे घर की इज्जत सही भी आ। ठीक सै बेबे। हाँ। या ए उम्मीद है थारे तै मन्ने। अर लाडो, माड़ा मन नहीं करेगी, तेरे सासू ससुरा की सेवा करेगी, वही तेरे भगवान है, अर दूसरा भगवान तेरा पति है। इसते पूछे बिना कुछ भी नहीं करेगी बेबे, उलाहना ना लेइए कदे भी। ध्यान रखिए भाई अपना, बाबू का भी। राजी रहिए बेबे। डिम्पल, चलो, वो एक आधा और रह रहा है ना, उन्हें कह दे बैठो गाड़ी में, बाकी सारे साधन जाएंगे। आजा, देख, गाड़ी वाला भी बात देखता है। जा तुझको सुखी संसार मिले। भाभी। आगी। अच्छा बेटा, सीधा पैर भीतर रखिए। के करूं, घर में कोई छोरी ही कोन थी जो काम संभाल लेती। जल्दबाजी में इतना ही कर पाई। मनोज। हाँ भाभी। आ रहे, उठ लिए के? मधु। हाँ दीदी। यो टाइम सै के उठण का? कितनी देर होगी, मैं बाट देखण लाग रही हूँ। हाँ तो आंखें ना उघड़ी मेरी। मेरी बात सुन, तेरा मायका कोनी यो, सासरा है, उरे सब किमे ध्यान में रखना पड़ेगा। नू कोनी तू अपनी मर्जी की मालिक होगी उरे भी। दीदी, इसी कोई बात कोनी, पर उठ लिया करूँ मैं टाइम पे। देख लिया तो हमने, पहला दिन है तो इतनी वार करण लाग रही उठण में। कोई बात ना, आगे तो ध्यान रखूंगी मैं। म्हारे घर के ना किमे कायदे कानून है, उस तरियां चाल। मनोज ने बताई कोनी के तेरे तै किमे? ना, उन्होंने तो ऐसा कोई जिक्र ना करे। मनोज। हाँ भाभी। के करो देवर थम? मन्ने इसती कह तो दी थी, बखत तै उठ्या करे, तो उठी क्यों कोनी? आपने कड़े कही थी मेरे ती? 4 बजे का जगाण लाग रहा तेरे ती। मन्ने कही थी भाभी दुखी हो रही होगी काम में, इब तक कोनी उठी। के कहन लाग रहा मनोज? पागल कोनी हो, जो यो कह है ना, वो मान लिया कर। के पहला दिन सुन्नापन दिखाणा था ना, एक्टिव हो ले। या कोनी होवे, मन्ने बेरा क्यूकर हो गया। ठीक है भाभी, तू संभाल दी, मैं ऑफिस में जाऊँ, लेट हो गया। जा मनोज, नहा ले इब। दीदी, आप नू क्यां तै करण लाग रहे हो? मेरे पे कोई गलती हुई के, मेरे ती बता। गलती करण लाग रही? सवेरे 4 बजे उठ के काम में लागना चाहिए तन्ने, नहा धो के वो भी, पूजा पाठ भी करनी चाहिए। नई बहू के ये काम होया करे के? तो नई बहू कौन सा शुरू आला दिन ए काम का लाग जाया करे? हम तो आते ही लाग गए थे, म्हारे ऊपर कौन बैठा था? हाँ, तो मैं मना कोनी करदी काम करना, मैं सारा कर लूंगी, पर नू छो में ना आऊं। कद कर लेगी? छो में ना आवे भी इसने। सैर दे जा और नहा का। शर्म का खोज ए कोनी इसके। रसोई में तो मैं चाय बनाऊं, जल्दी नहा का। मधु, तन्ने ब्याह ने लेके ये अरमान तो कोन देखे थे। तन्ने तो नू सोची थी सासू के रूप में तन्ने माँ मिलेगी, जिस माँ का प्यार खातर तू हमेशा तै तरसदी आई। ये सब क्यों रहा है और क्यों? और मेरे साथ ऐसा क्यों हुआ है? के कमी रह जाए? 1 घंटा हो लिया, इब तो फोन भी ना ठाता। इब क्या ना मेरे फोन दिखे थे असल में। चलिए जाऊं कोई। कौन? रहन दे, कौन? मैं के पागल हूँ? अच्छा, हाथा तै पिछाण लिया था ना मैं। हाथा तै ना पहचाना, बोल रहा था जब आवाज तो पहचान में आवे है। अच्छा। और नू बता, बहुत जल्दी आ गया। जाम लग गया था उड़े, जब लेट हो गया। बेरा मन्ने किसा जाम लग गया था, इब तो आवेगा एक एक घंटा लेट। बहू जो मिल गई। उसका नाम ना ले दिए तेरी जबान तै, वा मन्ने एक पल भी कोन सुहांदी मेरे धोरे। तू रहन दे, ये ड्रामे किसी और ने करके दिखाइए। ब्याह बड़ा कर लिया फिर तने। तन्ने लागे है ब्याह करके उस गेली खुश हूँ मैं? खुश है जब तो ये टिक्का ना मिट लिया इब लग, है ना? बावली, तन्ने छोड़ के मैं कित जाऊँ था? चला ए गया, बता ब्याह भी कर ले हैं और नू भी कह दे तन्ने छोड़ के कित जाऊंगा, इब भी कोई कसर रह रही है के? यो तो मेरा जबरदस्ती ब्याह होया है, भाभी ने लठ दे दिया था ब्याह करने का, जब करया गया मेरा ब्याह। ठीक सै, तो तेरी भाभी ए राख लेगी उस वन्नो ने। फिर मैं कड़े राख रहा हूँ, मेरा जी ना लाग रहा, जब इधर तो मिलण आया हूँ, मैं तो क्या ना आंदा मैं। नू बता इब ये ड्रामे कितने दिन चला लेगा तू? एक कमरे में रहन ला रे, एक घर में रहन ला रे, तो ऐसा तो हो ना सकता कि तू उससे बोलता ना होगा। तू कोई सच्चा है, सब किमे हुआ, कुछ ना होंदा उस गेली। मैं पागल ना हूँ, ठीक है ना, मैं बालक, अक तू जुकर बहकाओगा और मैं नुए बहकाइया में आ जाऊंगी। तू तो बालक ही है, बालक ही रहेगी। वैसे ही बड़ी होके के करना तने? तन्ने तो मैं बालक लागूंगी, पर मेरे घर क्यां ने तो मैं बड्डी लागूं। जब मेरा ब्याह कर देंगे ना, जब बेरा लाग जाएगा तन्ने। तेरा ब्याह होण कौन देगा? मैं क्या खातर बैठा हूँ? अच्छा, 2 साल में नुए टाइम पास करया है। टाइम पास ए हो गया यो। नू छोड़ के ना जान दियो। अर तन्ने लागे मैं तन्ने छोड़ के चली जाऊंगी? बातें तू इसी करण लाग रही है। उस गेली तो रात गुजारी होगी, मन्ने किमे ना गुजारी। तो तू ए दे सके मन्ने धोखा, मैं ना दे सकती तन्ने, और ना मैं किसी और गेल ब्याह कर सकती। ब्याह तो अपना ही होना है, क्यों टेंशन ले रही तू? कद? कर लेंगे, के तावल हो रही है, के बुड्ढे हो गए वे? तू ना होवे सारी जिंदगी भी बुड्ढा, और मेरे खातर तो होवे कोनी, ठीक है? मन्ने तो सारी जिंदगी नुए बातां में घुमाए जाइए तू। चल ठीक है, छोड़, क्यों अपना भी माइंड खराब करे और क्यों मेरा भी करे। नू तक किते घुमा के लेके आओगा। तू बता कित चालेगी? किते ले चाल, अक इब घुमाई भी तेरी बहू ने कराओगा। उसने तो मैं घर तै बाहर ही कोनी लिकड़न दियो। कि बहू तो इतनी अच्छी लागे, उसने तो घर तै बाहर भी कोनी काढे। मन्ने तेरे तै नू कही, उसका नाम ना लेवे, समझ गई? अच्छा ठीक है, आज तो 1 घंटे ती बाट देख ली है, आगे नहीं देखूंगी, चली जाऊंगी। नू बता दे, आज तक बाट दिखाई है के? तो 1 मिनट भी खड़ी करी तू किते? तो आज क्यों दिखाई? बस हो गया लेट, कह दी जाम लग गया था। ठीक है, और सवेरे इतने फोन करे, फोन क्यों ना ठाए? साइलेंट पड़या था। जल्दी ए डर गया तू तो बहुत है। साइलेंट पड़ा था, इब तो तेरे फोन भी साइलेंट रहेंगे। डरूं तो मैं तेरे ते हूँ, बाकी मैं किसे ते ना डरदा। रहन दे पानी मारन ना तो, ठीक है। चल, इब चालांगे। पहले नू बता, कड़े की घूमण की प्लानिंग बनाओगी? शिमला चालां? पागल हो रहा है के? मन्ने तो अड़े लवे धोरे कोए से पार्क में जाण की कही थी, तू कड़े शिमला के सपने ले रहा है? मोटे दिमाग की, मेरी इतनी दूर की सोच, तू आड़े के आड़े रही पार्कां में, इस तै ऊपर ना जाइए कद्दे भी। इब तो आड़े लवे धोरे घुमा ल्या, शिमला का प्लान तो पाछे बनावांगे। चल, तन्ने आज गंगू हलवाई की जलेबी खुआ के ल्याऊं देसी घी की। वो कित्थे है? आड़े है, अड्डा पे। बाबू, मैं तो फोन ना ठा री, कई फोन कर लिए सुबह तै। बेटा, वो उसका पीहर कोनी, सासरा है। अर 70 काम सै उसने। तो बाबू, फिर के 1 मिनट का भी टाइम कोनी के अपने भाई तै बात करण का, अपने बाबू का, अपने भाभी का बेरा लेण का, ठीक सै कि ना ठीक सै? अब तन्ने बेरा, उसके जाए पाछे घर खाण ना आवे। बाबू, ये तो खामखा पागल हो रहा है। उसने अपना घर ना बसाण दिए, भाण के प्यार में कदी नहीं हो रहा तू। हाँ, तो घर बसा लेगी, पर एक बार फोन ठा ले, बात कर ले, मन ने तसल्ली मिल जा। बेटा, उसका लारसा छोड़ दे। हाँ। अर वो फ्री होगी ना, तो फोन कर लेगी। मैं जाऊं के आज? नया नया तो ब्याह होया है, छोरी ने थोड़ा टाइम दे घर बसाण का, ठीक सै? नू उसके पाछे पड़े रहोगे, उसका ओड़ा जी क्यूकर लागेगा? अर नू अच्छा लगा रोज रोज आंदा? अब रोज म्हारा मन तो कोन लाग रहा। तू तो बालकां की ढाल करण लग गया। और क्या करूं, मन्ने बता। देख ले बाबू, मैं तो समझा समझा छक ली, इब तम समझा के देख लो। पागल हो रहा सै कती ए। मन्ने एक बार जाणा था मेरी बेबे धोरे। भाई, अच्छा कोन लागे नू। हाँ। 2 दिन गई ना हुए हैं, लुगाई लुगाई आ रही होंगी, उनमें बैठी होगी, फोन ठांदी भी अच्छी कोन लागे वा। अरे बाबू, नई नई ना 70 काम होया करे, रिश्तेदारी, यारी प्यारी, असनाई, हैं? के उसने यो एक काम सै कि इसके धोरे फोन मिलाए जा अर बात करे जा। तो सारी हाण थोड़ी कहूँ मैं, एक बार तो बात हो जाती, कदे कुछ हो ना गया हो मेरी बेबे का। देख, नए रिश्ते में जुड़ी है और अपना रिश्ता उसने सुथरा ढाल चलाने खातर टाइम चाहिए। टाइम। नुए परेशान करी गए। वो तो तंग आ जाएगी। और बाबू, फिर उसका जी भी ना लागे उड़े। जी तो म्हारा भी ना लाग रहा, हम के करें? तो लाना पड़ेगा यो तै, जी तो लगाना पड़ेगा। और ऊं भी उसका सासू ससुरे कोन्या, देवर जेठ सै, और मना में फर्क आते वार ना लाग्या करे। अगले महीने सामण में आवे ना गी, जी भर के बतला लिए अपनी भाण तै। तो एक महीना कितनी मुश्किल कटेगा, तमने बेरा भी सै के, मेरा तो एक एक दिन काटना मुश्किल हो रहा है। ठीक सै, मैं मंजू धोरे फोन करूंगा, वा बात करवा देगी। तो कद करोगे? जल्दी कर दो बाबू, एक बार बात करवा दो मेरी बेबे तै। बाबू, तू समझा ले इसे। देख, थारे आगे फोन करूं, देख। तू रहण दे, चल मेरे तै मिलाऊंगा मैं। ना ठाते बाबू। आजा डिम्पल, आड़े कर लेंगे। बता दे ना मने। हाँ। कित जाओ आप? अरे रात ने भी फिर लेट आओ हो। मैं तो बाट देख के सोए जाऊं थारी। तेरा कोई दिक्कत है के? मैं किते आ जाऊं? अरे क्यों रोक टोक करया कर तू इतनी? तेरे ती कह राखी ना, तेरा काम तै काम राख्या कर। जी या कौन सी बात हुई? रोक टोक मैं नहीं करूंगी तो और कौन करेगा? पत्नी तो मैं हूँ आपकी, तो पूछण का हक तो बना ही है मेरा। फिर पत्नी है ना, पत्नी वाला फर्ज पूरा करया कर। इस घर का काम पर ध्यान रख ले। घर का काम भी करूँ हूँ। फिर इतनी जबान कुकर लड़ाण लागी? अरे इतनी कुकर बोले तू मेरे स्यामी, तेरे माँ बाप नहीं है इसका है के? हैं? ये इसका है के? तो बात के है? तो मेरे तै बात क्यां तै ना बतांदे? अरे हाथ ठाण वाली कौन सी बात है इसमें? फिर बोल स्यामी, के बात बताऊं तेरे ती? नू बता मेरे ती। के पूछेगी बता? के गलती हो रही है मेरे पे? बता, के बात बताऊं? बता, के बूझना चाहो तू मेरे ते? किमे गलती हुई है तो मैं माफी मांगू, माफ कर दे मने। मन्ने तेरे ते 100 बार कह राखी है, मैं किते आंदा जांदा हूँ ना, मेरे ती टोक्या मत करे, समझ गई? और इस गंदी जबान ते एक लफ्ज भी मत बोल दी पाछे, समझ गई? चाहे मैं किते गू खाण जाऊं, लेकिन मेरे ती टोकण का तेरा हक कोनी है, सुन गई? ये रो के ना दिखा, रो के ना दिखा, नहीं तो ऐसा मारूंगा, सारे घर के याद आ जाएंगे। अपना रोटी टुक का कर ले जा, ऑफिस में जाना मन्ने। सही कहो, घर के तो मेरे सारे याद आ रहे हैं, पर मैं किसे ने नहीं बता सकती मैं दुखी हूँ, मेरे गैल यो सब हो रहा है। अगर बता दी तो मेरा बापू टूट जाएगा, मेरा भाई बिखर जाएगा, अर मेरी माँ जैसी भाभी, वा तो यो सब कुछ सहन ना कर पावेगी। जब उन्हें नू बेरा पटेगा, उनकी मधु सासरे में दुखी है, जिस सासरे खातर उनने इतने अरमान सजाए थे, वे सारे अरमान बिखर गए, टूट गया सब कुछ, खत्म हो गया सब कुछ। भाभी, कितने दिन सहन कर लेगी तू? और कितने दिन बर्दाश्त कर लेगी? संदीप, जब तक मेरे भीतर सांस है, सहन करना ही पड़ेगा मन्ने। और किमे रास्ता भी कोनी मेरे धोरे। भाभी, काली गऊ ना बने, ठीक सै? हौसला राख। इस घर में ने दरिंदे बसे हैं, तेरी हाड्डी हाड्डी खा जाएंगे। तेरा भाई ती बता, तेरा बाबू ती बता, ठीक है? जिंदगी बहुत लंबी पड़ी है। संदीप, अगर मैंने मेरे घरां बता दी ना, तो मन्ने बेरा है, मेरा भाई मन्ने आड़े एक मिनट भी ना रहने दे। मन्ने ले जाएंगे आड़े तै, और ले जाए पीछे उनकी इज्जत पर दाग लाग जाएगा अक बेटी ने ब्याही ने 2 महीने भी ना हुए थे अर घरां बिठा ली। और उनकी बेइज्जती मेरे पै सहन ना होवे, तो उनकी इज्जत बचाण खातर मार पीट जो भी मेरे साथ करेंगे, मैं सब कुछ सहन करना तैयार हूँ। भाभी, तू मेरी बात मान ले। के बात मान ले संदीप? और जो भगवान ने भाग में लिख दिया ना, उसने टाल नहीं सकती। भाभी, वो टाल सके हैं घर परिवार, म्हारे बरगे जब तेरा साथ देंगे, तन्ने इंसाफ मिलेगा, ठीक है? और भाभी, देखो, मेरी बात मान ले तू, तेरा भाई तो फोन कर दे। मन्ने किसे तै ना बतानी कुछ भी, और जा तू चला जा। भाभी, मैं चला जाऊंगा, पर तन्ने रोंदी ने कुकर देखूं, मेरा भी जी दुखी पावे है। कोई ना, कोनी रोंदी। इनके दया धर्म कोनी, ठीक है? देखो, अलबत जी तो मारेंगे। जा, मेरे धोरे आड़े बैठा देखेंगे तो के बेरा के इल्जाम ला देंगे। चला जा तू आड़े तै। भाभी, मैं फोन करूंगा, नहीं करने तारे। ना, या गलती ना कर दिए। जब मेरी बात मान ली ना, ठीक सै। फोन कर दिए। देख, मैं आज तक तेरी बात सारी हाँ में रखी है, कदे ना नहीं करी। अरे तू चुप हो जा, ले मैं तेरे खातिर पानी ले आऊं। जी तो मेरा भी भतेरा करे है, भाजी जाऊं अपने घरां और उन्हें सारी सच्चाई बता दूं, पर डर जाऊं हूँ, सब कुछ खत्म हो जाएगा फिर तहस नहस। आराम से। देख। के है यो सब? दीदी। के है? आप बताओ, यो के है? मैं के बताऊं? मनोज इसा ए है, इसका तो रोज का काम सै यो। और तू आदत घाल ले इन सब की भी। इसका यो रोज का काम है? हाँ। फिर मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी? क्यां में बर्बाद हो रही है? अच्छा भला घर में आ रही है, परिवार बढ़िया मिल रहा है तन्ने, खाण ने मिले है, पहरण ने मिले है, क्यां की कमी सै? खाणा पीणा, ओढ़ना पहरणा, सब कुछ हो एक औरत खातर है। हाँ, यो ए होवे है, और के चाहिए लुगाई ने? इज्जत नाम की भी चीज हो है, और उस तै ऊपर एक लुगाई खातर कुछ ना हुंदा। और तू तो खुद एक लुगाई है, तू अपने घर में यो सब किस तरह होण दे रही है? अगर तेरा पति तेरे साथ ये चीज करे तो तन्ने किसा लगेगा? तेरा होंदे सवांदे किसे और लुगाई ने अपने घरां लेके आवे, किसा लगेगा तन्ने? इस जुबान ने उरे रख ले, मेरे में कोई कमी कोनी और मेरा परिवार भी बहुत बढ़िया है, समझ गई? वो तो देख गया दीदी, जिसा बढ़िया आपका परिवार। परिवार के नाम पर धब्बा है, धब्बा। उरे चुप हो जा। मेरे परिवार के बारे में जै एक लफ्ज भी काढ़्या ना मुंह तै, काट दूंगी इस जबान ने। तेरे कर्म इसे हैं, रोई जा अपने कर्मां ने। के बात, तू सारी रात की आड़े बैठी है, म्हारी पहरेदारी करे थी के? के है यो सब? तन्नै कोन दिखदा के है? अपणी आंख्यां देख ले। आंख्यां तो देखण लाग रही, जब ए पूछूं हूँ, के है यो सब? जा सविता। चल ठीक है, मैं जाऊँ। और टाइम तै आ जाइए तू। ध्यान रख इतना। ठीक। बोल। जवाब दे मन्नै, के चाल रहा है यो सब? तेरे ते कितनी बार कहूँ, मेरे ते टोक्या ना कर, तेरे समझ में ना आंदी के, हैं? मेरे बीच में फाचर अड़ाने की कोई जरूरत ना तन्नै, सुन गी? फाचर मैं अड़ा रही हूँ या थम अड़ा रहे हो? या दिमाग में गाड़ ले बात, जो कहण लाग रहा हूँ। सुन गी के? मैं न्यू ना चाहंदा मैं तन्नै घर तै काढूं, तेरा बाप की बेइज्जती होवे। उसे चीज का तो फायदा ठा रहे हो थमनै। बेरा मेरी कमजोरी के है, वरना इस नरक में रह के मैं भी राजी कोनी। नरक का है के मेरा घर नै? नरक सै यो? अरे सुख हो गया तन्नै दो पीसां का। क्यां का सुख? उड़ै भूखी मरया करदी ना, दाना के टोटे होया करदे उस घर में। चाहे दाना के टोटे थे, चाहे कुछ था, लेकिन मेरे खातर मेरा घर स्वर्ग था। और यो नरक तै भी बदतर है, बदतर। तन्नै न्यू बता दे, इस घर में के कोनी मिलता? मन्नै सच्चा जीवन साथी कोनी मिला इस घर में। हैं? और तन्नै के चाहिए? और तू हमनै खागी के, न्यू बता दे। थारे में खाण में है के? कुछ भी कोन्या, खत्म हो थम, खत्म। इस जबान नै संभाल के बोल ले। कई बारी कह दी मन्नै तेरे ती, या जबान काट ल्यूंगा जै एक लफ्ज भी बोली तो। सुन गी? इन कानां सुन ले। मैं किसे नै लेके आऊं इस घर में अर किसे नै छोड़ के आऊं, मेरे ती नहीं टोक देगी। सुन गी? गाड़ ली दिमाग में, लास्ट वार्निंग है तेरी खातर, आइंदा बार नहीं समझाऊंगा। भाई। मौसा, तम किमें समाधान काढो। किमे बात भी बताओगा, समाधान तो उस बात का काढांगे जब बताओगा किमे। तमनै कती कोनी बेरा के? अरे हमनै बेरा हो तो बात तो ना हो जा, तू न्यू बता के बात सै। होया के है? मधु का नै जीणा हराम कर राख्या है। हैं? सारा कुणबा नै, एक मन्नै छोड़ के। जीणा हराम कर राख्या? इसे आदमी तो कोनी भाई वे। म्हारे तो घर के हैं, मन्नै बेरा है, उठती के बैठती पट्टा पट्ट मारे हैं। 24 घंटे आंख्यां में आंसू रहे हैं, कोडे पर सुखदे कोनी छोरी के। अच्छा, अर या बात फिर मधु नै तो म्हारे तै ना बताई। अरे मैं कहूँ था भाभी ल्या, के तो तू फोन कर दे, नहीं मैं बताऊंगा। बोली, ना देवर, कोई जरूरत कोनी बताने की। बोली, उनकी भी इज्जत जाओगी और इस घर की भी इज्जत जाओगी। मैं तड़कै जीता मार देंगे, जब किते तोड़े की कोनी रहोगी रे। और छोरी की गलती के है? तू तोड़ रहो है। गलती किम्मे कोनी, ठीक सै, कसाई सै, सुहाण कोनी। मनोज भी ध्यान कोनी रखता उसका। वो क्यां जोगा हो तो क्यां का रोळा कोनी, उन दूसरे की हिम्मत हो जाएगी। तो बटेऊ मतलब वो तो ठीक रहता होगा, दारू दूरू तो ना पीता होगा, और किमे तो ना है? हाँ, दारू भी पीवे है, रैर गैर भी चल रहा है किसी छोरी के लिए। संदीप, अगर ये बात तेरी साची सै ना, तो उनकी खैर नहीं। न्यू ज्ञान कर, म्हारी गेल्या चाल। बेटा, तू समझने की कोशिश। बाबू, चाल ना, सो लिया, इसतै बड्डी बात और क्या होगी? चल, चल संदीप, बाबू आजा। मधु, अरे हो, तेरी रिश्तेदारी दूर था, टांट में, के है? न्यू ब्याही थी छोरी, न्यू ब्याही थी के? रिश्तेदारी नाश कर दूं 1 मिनट में, मेरी बाण में बुला। उस दिन क्या कहती? थारी इज्जत म्हारी इज्जत है, अर हाथां में रखेंगे, न्यू रखी तेरे बीच तो गिटिया ना। के कर रखा है? हरामजादी, शर्म कोनी आई? अरे! मैं ना भोभरे, भोभरे तोड़ दूंगा। और बेबे। संभाल। सारी बात बता बेबे, डरण की जरूरत कोना। अरे इसने पटिया के बाद। बात आराम तै कर ले। संजय, आराम तै बात कर। अरे के आराम तै कर ले इनतै बात, इननै शर्म नहीं आई? उस टाइम पे देख लो, झोली पसार रहे थे ये। अरे म्हारी झोली में छोरी घाल दो, म्हारी के गलती है? अरे बात भी हुई होगी, किमे बात भी बताओ। बात का तने बेरा ए कोनी, सूधा मत बणा रे गंजे। सूधा मत बणा। बात का तने बेरा ए कोना। मौसा, आराम तै सुण जाओ बात। भाई। हाँ बेबे। तुम आड़े किस तरह आए? हमने तो, इसने बताई म्हारे तै सारी बात। अक तू इतनी दुखी कर रखी है, रोज मारा, कित गया बटेऊ? ओ रिश्तेदार है। आँख ना काटे। बाहर लिकड़। आए, तू बता, के बात सै? ये बात है बाबू, जिसा आपां ने सोचा था इस घर के बारे में, उसा कुछ भी कोनी। सारे झूठे हैं ये। सुन ले, सारे झूठे हैं, तू चिंता ना कर बेबे, एक मिनट नहीं छोड़ूं आड़े इन कसाइयां। शर्म नहीं आई तने? अरे इस फूल सी जातकी का के हाल करया, शर्म आनी चाहिए। कती ए डूब गए। थारे तै तो पुलिस से बात करेगी। अर तू लाडो, तू भी घर बसाण के चक्कर में अपने बाप ने, अपने भाई ने कती मरया मान गई। अरे कम से कम तू इतनी दुखी थी, परेशान थी, एक बार बता तो देती, हम तेरे तै दूर थे के? हमने किमे गोली मार दी के? तेरी बसा दे बाबू, देखी गोली मार दे तू, मारे राखी गोली, गोली मार। डरा धमका सका है? क्यों? अगर या खोट करे ना, खोट करे ना, म्हारे तै बता। कमी के है? खोट बता इसका। गलती काढ़। गलती, 6-6 बजे उठे है। अच्छा, 6 बजे दुनिया उठे है, 6 बजे कौन सा दोपहरा हो जा है? या घर का काम मेरी भाभी करे है। आज तक मैं चुप जा तै थी, क्योंकि मैं नहीं चाहूँ थी मेरे भाई की या मेरे बाप की इज्जत पे कोई दाग लगे। पर इब जब ये मेरे गैल खड़े हैं, तू तेरे लिए बता ने, तू के अय्याशी करण लाग रही इस घर में? छोरियां ने ले ले बाड़, तू अपनी भी बता दे। मेरा 6 बजे उठणा दिख गया तने, अपनी कमी नहीं देखी? अपने भीतर में भी झांक ले। इन गंद्यां तै बातें कोन करनी। झांक रख्या है, खुद में झांक ले पहली। मैंने को के झांक ले खुद में, के झांक ले? बेटा, कानून हाथ में ना ले, पुलिस जवाब देगी ना। बात करे, बहुत हाथ में लेण तो के। चलो। चल बेबे। पुलिस जवाब देगी ना तो। जाड़े जमवा दूंगा, ध्यान रखियो। चले जाओ, थारा यो ही काम है। के करे तन्ने यो? वाए बात सच्ची कर दी ना, घर का भेदी लंका ढावे। अच्छा, या किसी की बेटी कोनी थी, इन्हें इतने सताण लाग रहे थे, या भी अपना घर छोड़ के आ जाएगी माँ बापां ने। अरे किसने समझाण लाग रहा संदीप? सही करया भाई, जिसे बोओगे ना उसे काटोगे। तेरे पे बड्डा भाई पे थू सै, तू अपना घर की चुगली करेगा किसे के आगे? ओ। आग तो इसके पहले ही लाग रही थी, तेरा परथा हो गया, इसका होया कोनी। तेरे जिसे कर्म थे ना, ठीक सै, ब्याह तै पहले नाट जे रे, अगली की भी जिंदगी क्यों खराब करी? तेरी सुधार ले, चल आड़े तै। अरे यार, तई बे कहते, उड़े जाइए। दाऊ करवा देना। बढ़िया दाल रोटी खाइए। के करां भाई, बता। करना के? थाना में चाली। हाँ, दूर ही है।